जोहार है सब मन के फिर से एक नया वीडियो में। और जैसन कि रउरे मन हमार वीडियो मन के देखत रही, शादी का सीजन रहे हमार छोटका भाई कर और शादी तो ख़त्म हो गया, कल पार्टी रहे और मोय एखन कल मतलब नाइच नचुके रात गोटा 4 बजे सुत रहो और आज करीब है 11 बजे तिर उठो, फिर उठ के खाई खा के फिर सुत रहो और एखन उठो के थोड़े फ्रेश हुई। और एखन हमार सांझी कर 5:30 बजे जाते और 5 बजे कर नज़ारा इस टाइप कर आहे। सो शादी तो ख़त्म हो लग, लेकिन मोर शादी कर लगन ख़त्म नहीं हुई है। फिर से आई एखन जामो एक ठो शादी घर बनाए के लिए हमार वीर केरा कहना से यहाँ, और अच्छा से नींद भी नहीं भाई के मोर। तो एखन जामो शादी बनाए के लिए वीर केरा और वहाँ ख़त्म करके फिर से काइल से और एक ठो शादी घर वीडियो बनाए और पेंटिंग करे कर काम लगल है, जोन की हमार टांगरपाली जोल्डा टांगरपाली है के। और कल फिर से काम स्टार्ट हो जाए, मतलब सूते कर इतना टाइम भी नहीं मिलत है एखन और लगा नहीं आहे शादी कर का करब। सो रूरी मन देखत रही हमार वीडियो जोन की शादी वाला कैसन लागलक। और आज तो वीडियो बनाए नहीं पारलो काहे कि सुई तो दिन गोटा का बहुत ज़्यादा नींद लागत रहे और गोड़ मन बहुत ज़्यादा बोत होते काहे कि रात गोटा नाचे देर हुई है, 4-5 बज गए मतलब नाचते नाचते। कल पार्टी रही है से हिसाब से और गांव में बहुत जोर से नाची ना, और एक बार नाच ले भागे कर मन भी नहीं करेला। तो एखन मैं निकलमु यहाँ से और एखन 5:30 बजे थे, मतलब आज राती वह मन घर रुके पड़ी और कल बिहान बिहान फिर से घर आए पड़ी, फिर घर आके फिर से काम में जाए पड़ी, बहुत ही ज़्यादा काम। सो आज का वीडियो ज़्यादा लंबा नहीं करूँ, बस इसमें थोड़े ज़्यादा ही इंफॉर्मेशन मतलब बताते रहूँ। शादी अच्छा से गुजर गलक और बहुत अच्छा लगलक शादी में, बहुत ही इंजॉय कर ली शादी में, नाचली और का कहिला जैसन रूरे मन वीडियो देखत रही। और वीडियो वही है लेकिन वीडियो नहीं छोड़ो, छोड़मो टाइम नहीं मिलत है छोड़े के लगिन। तो चलो ये गोटे एक छोटा सा वीडियो बनाते रहूँ रूरे मन के। और एखन का नज़ारा रूरे मन देखब तो हल्का हल्का गर्मी महसूस होते है और हवा बिल्कुल नहीं चलत है और रात घरे बहुत ज़्यादा गर्म लगेला। और एखन तो इतना ज़्यादा गर्म हो जाए कि छात पूरा धीपत है। सो चलो वीडियो को मैं ऐसा ख़त्म करो, तो छोटा सा एक वीडियो रहे, अच्छा लगे रहे लाइक कर दो और हमारे चैनल में आए चैनल के सब्सक्राइब करे ना बोलबा। तो सब मन के जोहारा है, अगला वीडियो मन के रूर मन के देखा कैसन मैं यहाँ से जाम बिरकेरा और शादी घर कैसन बनाम सके। सो बने रहो वीडियो में और देखते रहो इस वीडियो मन के।